विपक्ष मंत्री ऋषाद बदयुद्दीन महता अद चमल राजपक्ष अमात्यवरया समग वउनियावे उत्सवयकट सहभागी वुना वउनियावे दिस्त्रिक लेखम कार्यालय श्रवणागार गोडनगिल्ल विवृत किरीम वेनुवेन पवति उत्सवयेदी आरक्षक लेखम्वरया ऋषाद बदयुद्दीन महता गेन अदहस पल कला अन्य प्रदेश सह वउनियावे दिस्त्रिक्के कियन्ने मट अमुतु अलुत तनक नेवेयि एवकट माव रजेन पत्करा अवतन नुवान पिलिबद निशि बलधारिया विदियट मट मतकयि एतकोट अपे पुनर नैवत पदिच्चि किरीम पिलिबद अमात्यवरया हिडिय विदियट हिडिये अपे वर्तमान पार्लिमेंतु मंत्री ऋषाद बदयुद्दीन मतिदुना इतिन अपि सियलु देनाम किसिम जाति भेदयक नैतिव आगम भेदयक नैतिव कुलमल भेद किसिम देयक नैतिव अभी हेमोम श्रीलांकिक पुरवेशला हितागेन ये हेम देनाटम एकावन्न सलकल अभी शहन प्रगतिया मे दिस्ट्रिक्ल अति करलती है විස්සට සහය දෙන්නේ දෙයි රිෂාඩ් බදුවදින් බහතාකින් පිටව යන අවස්ථාවේදී මාත්‍ය වේතින් විමසුවා නෑ මම පක්ෂ නායකයෙක් අපිට වෙනම පක්ෂයක් තියෙනවා අපේ පක්ෂය මන්ත්‍රීවරු හතර දෙනෙක් පාර්ලිමේන්තුවේ නියෝජනය කරනවා අපි විශ්වනි සංශෝධනය සමාරේවා ගැන අපිට එකඟතාවයක් තිබුණාට සමාරේවා ගැන අපිට එකඟතාවයක් නෑ මේ සම්බන්ධව ආණ්ඩුවෙන් කවුරුත් අද වෙනතුර අපිත් එක්ක සාකච්ඡා කරලත් නැහැ. අනිත් එක ඒ අපේ පක්ෂය ඒ වෙලාව තමයි තීන්දුව කරන්නේ කාට. මේ වෙනකොට ඊයේ දිනේදී ඔබතුමාගේ සහෝදරයා නිදහස් කරලා අර පාස්කු ප්‍රහාරය සම්බන්ධයෙන් යම් ප්‍රශ්න කිරීමකට අත්තරණ ගොඩ අරගෙන මාස 5කට පස්සේ. ඒ නිසා මේ පරීක්ෂණයට උපරිම සහයෝගය අපි ලබා දෙන්න ඕන. මේ මතේ තමයි මම ඉන්නේ.